अरे ई का करता? ये तो बहुत मूर्ख आदमी बा भैया। ई जौन बैठल बा वही के काटता। एकरे मारला का जरूरी रहे? खुदे मूर्ख बा, बैठल बा जौने काटता बे, खुदे गिर के मर जाई। चले के क्या फायदा बा एकरे मारला के? ठीक बा ना? हां एकदम ठीक बा। एक बार काट रहा। ठीक ठीक बा ठीक बा। हां ठीक बा। झगड़ा बड़ा मत करे। ए भाई, अरे जरूर डालिए मोटर पर तो गल काट करो। हां, कालिदास जैसे महामूर्ख हम थोड़िया हई। अरे गिर के मर जीबो हो। आई देखा बाबू, सेफ्टी बेल्ट लगा के न काटतनी हम। अरे बाप रे बाप, अरे भाई बरे का हो गइल बाबू? उठाओ तो चोट लागल बाबू। का रे भाई? बाबू हमरा कितना मजा लाग गइल बा। हमरा छातियों में दर्द हो गइल बा, बड़ ऊपर से गिर रहनी। देखो बड़ शरीर ना होला, बड़ बुद्धि होला। ठीक कहत बुझला नु? हां हां दर्द हो गइल बा। अरे बाप रे बा, अरे दादा रे, अरे बाप रे बा। उठाओ बाबू। हां चल उठाओ तो। मूर्खे बा, काट ले तो दाढ़ी या गिर जाए तो मुड़ी पर लेके। कालिदास ठीक रहला है, लेकिन दाढ़ी सब लेके सेफ्टी बेल्ट सब लेके गिरता। चल उठ। अरे बाप रे बाप, हमारा की सजाए के धइले बानू। अरे बाप, चल रे बाप रे बैठा तो